गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हरिः ओं। श्री महागणाधिपतये नमः। श्री महासरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओं। ओं नमो हिरण्य नमो हिरण्य नमो हिरण्य बाहवे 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 सेनान्ये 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 दिशां च पतये दिशां च पतये दिशां च पतये नमो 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 वृक्षेभ्यो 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 हरिकेशेभ्यः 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 पशूनां पतये पशूनां पतये पशूनां पतये नमो नमः नमो नमः नमो नमः सस्पिञ्जराय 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 त्विषीमते ऋषिमते ऋषिमते पथीनां पतीनां पतीनां पतये नमो नमो पतये नमो नमो पतये नमो नमो बभ्लुषाय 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 विव्याधिनेन्नानां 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 पतये नमो नमो पतये नमो नमो पतये नमो नमो हरिकेशाय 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 उपवीतिने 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 पुष्टानां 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 पतये नमो नमो पतये नमो नमो पतये नमो नमो भवस्य हेत्यै भवस्य हेत्यै भवस्य हेत्यै जगतां पतये जगतां पतये जगतां पतये नमो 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 रुद्राय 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 तथाविने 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 क्षेत्राणां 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 पतये नमो नमः पतये नमो नमः पतये नमो नमः सूताय हन्त्याय सोताय हन्त्याय सोताय हन्त्याय वनानां पतये वनानां पतये वनानां पतये नमो नमः नमो नमः नमो नमः रोहिताय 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 स्थपतये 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 वृक्षाणां पतये वृक्षाणां पतये वृक्षाणां पतये नमो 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 मन्त्रिणे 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 वाणिजाय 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 कक्षाणां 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 पतये नमो नमो पतये नमो नमो पतये नमो नमो भुवन्तये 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 वारिवस्कृता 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 यौषधीनां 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 पतये नमो नमः पतये नमो नमः पतये नमो नमः उच्चैर्घोषाय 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 आक्रन्दयते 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 पत्तीनां पतये पत्तीनां पतये पत्तीनां पतये नमो नमः नमो नमः नमो नमः
कृत्स्नवीताय कृत्स्नवीताय धावते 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 सत्त्वानां सत्त्वानां पतये नमः पतये नमः हरिः ओम्